वॾा थींदा हे कणक जो फसल ॾिसी हैरान थी वेंदा उन सफ़ा को पगो पे करना कि मगो पूरो करण जी कोशिश करे रहियो मां सुजाग वीचारो दिमाग मां निकिरी वियो मूं मगज़ फाड़ मूं में 155 हुकूम पंजाबी फिल्मूं ॾिठियूं आहिनि अहिड़ो ख़्वाब ॾिठो अथई ख़ौफ़नाक भवाइतो हाणे खणी ॿुधाए ख़्वाब में छा ॾिठो पुरस्कार उमेर भुट्टो साहब कयो ॿुधायो ऐं असां जा थोराइता आहियूं दोस्तों हिननि दोस्तनि जे लाइ हिकिड़ी भरपूर ताड़ी वॼायो कुझु दोस्त जो उन सां मुंहुं ॾियण जो वॾे में वॾो हथियार ही नाटक आहिनि ऐं सत्या थिएटर जे तरीक़े सां इहो कमु अॻिते खयो आहे पंहिंजे हथ में मां सम्झां थो उन्हनि जे लाइ हिकिड़ी ज़ोरदार तयारी थियणु घुरिजे सपोर्ट हुजे त माण्हू सोचे थो भई कमु कीअं पियो थिए पर मुंहिंजी दिलि ख़ुशि थी आहे मुंहिंजो रूह पियो अचे ख़ुशि आहे जोड़े हुननि परफॉर्म नौजवाननि जिन कहाणियुनि ते पढ़ी करे एक्ट कयो इन्हनि खे मां सलाम थो पेश कयां ऐं शाबाश थो ॾियां त कहाणियुनि खे ईअं बि एक्ट करे माण्हुनि ताईं पंहिंजा पैगाम पहुचाइबा आहिनि ऐं सत्या वारनि जेको बि हिन हिकिड़ी मिशन खयो आहे ऐं आउं इहो ई चाहींदुसि त इहा घणी तारा हिननि खे कामयाबु कंदो ऐं असांखे जेको हिननि मैसेज ॾिनो आहे सो असांखे शायदि वाहिद वारी ॻाल्हि त जेकॾहिं कहाणी सचे अदाकार जी इलाही दॿे में वरी फर्क़ु शाबाश थो ॾियां पंहिंजे फन सां ड्रामा के जीअं मतिलबु सरमाएदारी सिस्टम अॻे खपत जो वखर बणाए छॾियो त पाण वटि वखर बणियो पॉलिटिकल वर्कर जे लाइ बि इहे नाटक मंडलियूं तॾहिं बि हुयूं ऐं हाणे बि इहे माना रखनि थियूं ॾाढियूं ऐं तव्हांजी चूंड बि ॾाढी पवंदी आहे त सुख सलाम हुजे अमीर साहब जिन हैदराबाद में असांजी कोठ ते दरबार साहब अमर जमीन साहब जो कोई भी किताब असांखे मिली सघे पर न मिली सघे असांखे जेको किताब मिलियो अमर साहब वटि पर इन खां पोइ मां डिमांड न करणु चाहींदुसि त नाटक मंडलियूं आहिनि सभिनी वॾनि शहरनि में आहिनि नंढनि शहरनि में बि आहिनि पर उन्हनि जो अगरि असां कमु ॾिसूं त कंप्लीट नथा करे सघनि मुंहिंजे ख़्याल में बेसिकली तव्हांजे सुवाल में सिंध जी कुंड कुर्छ में उहे वर्कशॉप्स थींदियूं जंहिंमें असां उन्हनि खे ट्रेन कंदासीं ऐं सिर्फ़ु वन टाइम न वरी असां हुते कुझु महीने में वरी मोटींदासीं वरी ॿी वर्कशॉप थींदी ऐं उन्हनि जो चेक एंड बैलेंस थींदो जंहिंमें दोस्त गॾु आहिनि असां सां तारिक राजा फारूक ऐं ॿी असांजी जेका टीम आहे कहाणी में जेकी जान हुई या जेको रूह हुयो उहो असां हिन स्टेज ते तड़पंदे घुमंदे फिरंदे ॾिठोसीं वाकई असांजे नौजवाननि में अंदर में आर्ट मौजूदु आहे भुट्टे साहब जो आख़िर ॾिठो जो पुलसरात वारी मूंखे दिलि सां लॻी अॼु नंढे हूंदे हुआसीं अॼु मिठीअ में अहिड़ी स्टेज ऐं नाटक मंडलियूं हूंदियूं जेके परफॉर्म ॻाल्हि ज़हन में आई हुई त छो न हिते सभिनी खे सलाम साईं निरंजन साहब बि प्रोग्राम कयो मूंखां मिस थी वियो प्रोग्राम